तो इनकरा के मारा फाड़ दो बर्बाद कर दो बाबा तेरा तनी का करते खाली मोह तिला ले ले बाहर हां बाबा खबर ओ ये नली में के नसक मेरा रू मारे मत अरे जगह अरे खाना ले अगले पी के तो कुछ बुझात नहीं के तरसलत लेके कर रहा है लिया के रख ले मैंने के बना के अरे मरवाई ढेर मरवाई कुछ हमर घर में नहीं के कुछ बना के दी मैं गहना गुड़िया ले जाके बेच देला मैं खेत में के ले जाके बेच देला अब आया अपन मसुया बना के दी तरह के खाई खातीन पर बाबू दलर रहन 3 दिन से ऊपर से बैठे लइका पर बाबू दलर हमर लइका ऊपर से बैठ रहा हां तो वो हमर लइका ना भइल साइलेंट पहले जवान बात तो ले है ना बोले कुछ नहीं के खाना या के दे बड़ा बना के तारा के दी मैं पी गल बड़ा लिया के कुछ नहीं का घर में अभी वो दिन फलाना में पहुंचले रहल ना तो वो बेच के ना पी गइला तू हमार नशा फरत तो रहे है फरतन तोर नशा तो ऐसे ना फर जब कपार पे 2-3 घंटा पाजित ना तब तोर नशा फाटी ते हमारा कमर महरारू कर हां मार तू हमारा महरारू कमर पे कुछ घर में ना रही खाए के मर के खातिन मर के घर में जियतिन जाता तोर बाबू सुन तोर बाबू हमारा के पूछबे ना कर तू कल बरत खराब कर दे बर्बाद कर दे बुझले क्या काम कर आराम से दाम दे कर तन के दे हमर दाम तर रुपया के दाम देते नहीं हम तेरे पीला रत्तरा दारू का दाम दे हमर दारू के दाम मेहरारू से लेबा तू हमर दारू काहे गिरे मैं तो बेच के पी गइला अब का लेबा हमर मसुया बेच द हमर के लेके बेच द हमर बाबू मैं चल रहन गाना न रे हमर के लेके बेच द दारू पियत रहिए खूब बढ़िया हम डर ना बटिए एगो बाट का देखा दारू पियर छोड़ रे बाकी एगो बाट काटा का बोली महाराज हां प्यार करेलो न हां करे नहीं एक बार भर प्रेम कल से ना आई का नाम में के ना भगला तोरे के कान में के मत ले जाके बेच देला अब एगो बाछल बा उहो तोरे के दे दी ये कहतर के महाराज वानी प्यार करी ना प्यार करी नहीं से तोरे के मैं हम तोरा पे कोन मैं घर में का बा कुछ तो नहीं खे घर में लइका भी रोक खैला बिना रोवा के घर में खेले चाह पर है राजा महाराजा मरई में ना रहत है अंडा जौन माता मड़ई के बेटे राजा महाराजा त रहलन अपना घर में ना के मड़ई में रहेलन इतना तरी दे दी ना दी खाना में कर देख अरे हमर खाना के देबा कि ना तू मर पर हमर देबा कि ना हमर मां बेच देला मेरा काम हो जा रारू दारू हमर मां लेके चला गइला भाई बाबूजी कैसन घर में हम के प्यार कर दे द्वार बाबूजी मार ले गइलन कुछ घर में नहीं के एगो कान में के बाचे रहल वो लेके गइला ज्यादा उनकरा कसिया अरे बाबू कुछ नहीं के घर में हम तार के कहाँ से दी मैं तार बाबू लेके गइलन मैं बेच पी गइलन अब कुछ नहीं के घर में अरे बाबू कुछ नहीं के कहाँ से दी हम तारा के नहीं के इतनी नहीं के देखा तला कुछ नहीं के कबाड़ी जूता चप्पल प्लास्टिक टीना शीशी बोतल कबाड़ी लिया था कबाड़ी वाला कहाँ चल चल टीना शीशी बोतल जूता चप्पल कबाड़ी ए जी ली है का को रुपया का बाटे दे दी ना दे दी हमार बाबुआ काले परसों ले तब खाइल बाटे 2-3 रुपया का तो बोला ही बा जाए 2 रुपया दे दी हमार बाबुआ अच्छा चल
बोला चल जा। सीसी बोतल टूटल फाटल चप्पल जूता मन पैसा दो। ला जा 2 कुरकुरा लिया के खा लिया ना जा। दारू का शिकार हो जा गेला। लइका के कुरकुरा काहे लेते नहीं? दारू का शिकार देख दारू ले बरे। बोलबे त मुंह अरे ई लइका के कुरकुरा में खाइल बाटे। कुरकुरा दारू का शिकार देख दारू में शिकार कर रहा। हां भैया हम ब्रजेश बिहारी देखी रउआ सबके बीच में हमनी के पियकड़ वाला वीडियो दिल बन जा। आई हकीकत वीडियो ना है, एकरा के हकीकत में लोग करता, हमनी के समाज के देखावे और सुधार खातिर एकरा के कॉमेडी के माध्यम से बना के विदा कइल जाता कि ऐसे रउआ सबके ना करे के चाहिए जौन हमनी के करतन जा। कि हमनी के बना के रउआ सबके देखे के उद्देश्य देतन जा। ई हमनी के कॉमेडी वीडियो बा। बोला कविता जी। नमस्कार प्रणाम, हम कविता कुमारी आप सबके प्रणाम करते हैं। अगर हमने की वीडियो अच्छा लगे तो लाइक कर जाए, सब्सक्राइब कर जाए, बेल आइकन घंटी के दबा जाए और कमेंट में बताई जाए कि कैसा लगला। देखिए आई पियकड़ के टूटा मरई घर द्वार में बेचा गुल कान बाली सब छीना जाता है। लइका हमार पति कैला वैसे रउआ सब बिल्कुल ना। आई लइका घर में भूखे मरत थोड़ा सा हमरा ऐसा आदमी तो हम देखावत तनी करत नहीं कि देखावत तनी कि ऐसे ना करे के चाहिए। आई हमनी के चैनल के नाम बा MKT फिल्म्स। ये वीडियो के भैया लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और नया वीडियो खातिर बेल आइकन के दबाई आ कमेंट भैया जरूर करब जा का गलती बा का सही हमनी के अगला वीडियो में सुधार करब। अगला वीडियो में फिर से मिला जाए। जय जवान जय किसान।